लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। न्यूज़ 36। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। लोकवाणी के आठवां कड़ी म सीएम भूपेश बघेल करिस लोगन ले संवाद। महिला मन ला बराबरी के अवसर के विषय म दिहिस उंखर सवाल के जवाब। महिला दिवस अउ होली तिहार के दिहिस बधाई। राज्यपाल अनुसुईया उइके अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के दिहिस शुभकामना, कहिस जम्मो महिला अत्याचार अउ उत्पीड़न के खिलाफ आवाज उठाए के लेवय संकल्प। निमोरा म अनुसूचित जनजाति अउ निवासी अधिनियम के प्रभावी क्रियान्वयन बर आयोजित राज्य स्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम म लोगन ला सीएम भूपेश बघेल करिस संबोधित। कहिस वनवासी के अधिकार, स्वावलंबन अउ सम्मान ले जुड़े हे वन अधिकार अधिनियम। सरपंच के घर ले अवैध शराब पकड़ाए के बाद रायपुर के मंदिर हसौद क्षेत्र म फेर धराइस अवैध शराब के जखीरा। होली के मौका म खपाए के रहिस तियारी, पैरा ले ढकाए मिलिस 102 पेटी अवैध शराब। शराब तस्करी करइया लोगन ला सीएम बघेल के दू टूक, ट्वीट करके कहिस रहय संभल के, कोई ला नइ बख्शे जाए, अब बदल गे हे सरकार। बिलासपुर के तीर रानीगांव के आधा रहवासी हे वायरल के चपेट म। गांव के लोगन सर्दी, खांसी अउ बुखार ले हे प्रभावित। गांव म वायरल फैले के खबर ले स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के पूर्व संध्या म विभिन्न क्षेत्र म उत्कृष्ट योगदान देवइया प्रदेश के महिला मन ला सीएम बघेल करिस सम्मानित। कहिस समाज म महिला मन के उत्थान के बिना नइ करे जा सकय समग्र विकास के कल्पना। मुख्य सचिव प्रदेश भर के कलेक्टर मन ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए करिस संवाद। अधिकारी मन ला नजूल के पट्टा, स्वास्थ्य अउ शिक्षा ला लेके दिहिस आवश्यक दिशा निर्देश। रंग गुलाल के तिहार होली अवइया हे, जेखर तियारी तिल्दा नेवरा क्षेत्र म घलो जोर शोर ले चलत हे। शहर सहित ग्रामीण क्षेत्र के दुकान अउ बाजार मन म आनी बानी के पिचकारी अउ अबीर रंग गुलाल ले सज के ओह तैयार हे। रंग बिरंग के पिचकारी एहू बछर बाजार म पहुंच गे हे, जेन ह ग्राहक मन ला लुभावत हे। लइका सहित सियान मन घलो करत हे जमके खरीदारी। कहूं कहूं प्री होली खेले के दौर भी हवय जारी, त कहूं कहूं फाग अउ नगाड़ा के थाप देवत हे सुनाई। त उहें बिहनिया ले लेके देर रात तक बाजार ग्राहक मन ले हे गुलजार। राजधानी पुलिस ह होली के तिहार के मद्देनजर गुंडा, बदमाश अउ वारंटी मन के शुरू कर दिए हे धरपकड़। जम्मो थाना के थानेदार कति ले इलाका के गुंडा बदमाश मन ल गिरफ्तार करे बर लगातार करे जाथे छापामार कार्रवाई। मुख्यमंत्री भूपेश बघेल बजट सत्र के बाद गांव मन के करही दौरा। सीएम ग्राम सुराज के तर्ज म 1 अप्रैल ले 15 जून तक गांव-गांव के करही दौरा। बताए जाथे कि दौरा म विभिन्न जिला, तहसील म पहुंच के योजना के करही समीक्षा अउ योजना मन के जमीनी हकीकत ले होही रूबरू। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म स्वामी विवेकानंद एयरपोर्ट म जम्मो विभाग म महिला मन के करे गे हे तैनाती। हवाई उड़ान के दौरान सबले महत्वपूर्ण विभाग एयर ट्रैफिक कंट्रोल ल लेके हर विभाग के पूरा जिम्मेदारी महिला मन संभालत हे। अवैध महुआ शराब के निर्माण कर बिक्री करइया पांच महिला अउ दू पुरुष ल पंडरिया पुलिस करिस गिरफ्तार। पंडरिया बैगापारा के रहइया घर म भारी मात्रा म महुआ शराब बना के बहुत दिन ले बेचत रहिस हे। भारी मात्रा म कच्चा माल करे गे हे बरामद, आबकारी एक्ट के तहत करे जाही कार्रवाई। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म कबीरधाम जिला के गोरखपुर शासकीय विद्यालय के छात्रा मन ल भावना सामाजिक संस्थान के तरफ ले एक अनोखा उपहार मिलिस। संस्थान के भावना बोहरा विद्यालय ल सैनिटरी पैड वेंडिंग मशीन के स्कूल ल भेंट करे गइस। समाज सेवी अउ जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 12 के सदस्य भावना बोहरा के अनुसार ये सैनिटरी पैड से महिला मन ल माहवारी के दौरान होए वाला समस्या ले छुटकारा मिलही अउ उखर सम्मान के रक्षा होही। अंबिकापुर म 10वीं 12वीं की परीक्षा के दौरान नकल प्रकरण पाए जाए म शिक्षक मन ऊपर गिरही गाज। नकल करत मिले जाए म केंद्राध्यक्ष, सहायक केंद्राध्यक्ष अउ वीक्षक ऊपर करे जाही कार्रवाई। विभाग कति ले गाइडलाइन करे गए जारी। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म वहीं दरभा डिवीजन के सचिव साईनाथ कति ले प्रेस नोट करे गई जारी। हिंदू फांसीवाद के खिलाफ संघर्ष दिवस के रूप म मनाए के करे हे बात। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के प्रसारण ला सीपत क्षेत्र के सब्बो ग्राम पंचायत मन म सुने गइस। यही कड़ी म सीपत ग्राम पंचायत म ब्लॉक कांग्रेस के अध्यक्ष अउ सीपत सरपंच राजेंद्र धीवर, सचिव हेमंत पटेल सहित सब्बो ग्राम के पंचगण अउ ग्रामवासी मन लोकवाणी ला उत्साह के साथ सुनिन। महिला दिवस के अवसर म मुख्यमंत्री ह नारी शक्ति ला शक्ति स्वरूपा अउ सुनहरा छत्तीसगढ़ के तस्वीर बतात हुए हमेशा नारी मन के आदर अउ सम्मान करे के कहिस बात। राजनांदगांव जिला म जगह-जगह आयोजित करे गइस महिला दिवस के कार्यक्रम, जेखर अंतर्गत राजनांदगांव के मोतीपुर म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह पहुंचिस महिला मन के कार्यक्रम म। खैरागढ़ म नगर पालिका अध्यक्ष मीरा चोपड़ा अउ मनराखन देवांगन के उपस्थिति म महिला मन के करे गइस सम्मान। अइसने जिला के अंतिम छोर के ग्राम पंचायत खोपरो म घलो महिला मन ल सम्मानित करके मनाए गइस अंतर्राष्ट्रीय महिला दिवस। बिलासपुर म मौलाना आजाद शिक्षा महाविद्यालय सुभाष नगर के वार्षिक खेलकूद उत्सव 2019-20 के ईदगाह मैदान म समापन करे गइस, जेमा सबो खेलकूद उत्सव म भाग लेहे बर बीएड प्रशिक्षार्थी मन ला पुरस्कार वितरण करे गइस, जेमा महाविद्यालय के प्राचार्य स्वाति जाजू, महाविद्यालय के प्राध्यापक गण, कार्यालयीन कर्मचारी अउ प्रशिक्षार्थी मन उपस्थित रहिन। सतनाम धर्म के पंथी नृत्य के गलत तरीका ले वीडियो बना के ओला सोशल मीडिया म वायरल करे के मामला ल लेके सतनाम समाज के लोगन मन पहुंचिस थाना। युवक ऊपर कार्रवाई के करिस मांग। सतनाम सेवा समिति खैरागढ़ के लोगन मन राजनांदगांव जिला के खैरागढ़ थाना म बेमेतरा जिला के निवासी आरोपी युवक के नाव म करवाइस एफआईआर दर्ज। आरोपी युवक हवय बेमेतरा जिला के, जेखर बाद खैरागढ़ थाना प्रभारी लोमेश सोनवानी द्वारा कार्रवाई बर बेमेतरा थाना म मामला के जानकारी देहे गइस। खैरागढ़ ब्लॉक के जालबांधा के पुलिस चौकी म करे गइस बैठक के आयोजन। होली के परब ल देखत हुए जनप्रतिनिधि, पत्रकार अउ गणमान्य नागरिक मन संग चर्चा करके शांतिपूर्ण तरीका ले तिहार मनाए बर करे गइस चर्चा। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।